ओ कंवर देवांगी गावां वारता रे जी मेरे सजनो। कंवर देवांगी रे गावां वारता रे सजनो रे। सायरो रे भूली चूकी करिए मेरी माफ रे। आहा जी रे, जागो रे घोड़ाला धणी रे। भगत मनावे वेगा रे। आहा बोले रे घोड़ालो तन्ने के कवे मका सेवक रे। बोले घोड़ालो थाने क्या कवे रे मका रे। सेवकिया लेवो मेरी देवली उठाय रे। आहा जी रे, जागो रे घोड़ाला धणी। भगत मनावे वेगा रे। तेरे तो संग में म्हाने ले ले आ मेरा लाला रे। तेरे तो संग में म्हाने ले ले रे मका रे। रेवड़गा पाली कर द्यूं रे दुनिया में अमर नाम रे। हाँ, हाँ जी रे, जागो रे घोड़ाला धणी रे। भगत मनावे वेगा रे। अब कंवर जी की देवली ने ले ली जाटां के भाई। कंवर की देवली ने ले ली रे मके रे। ए मके भगत लेवे लेवे देवली उठाय रे। आहा रे रे, जागो रे घोड़ाला धणी रे। भगत मनावे वेगा रे। हाँ, साठी कैसे रेवड़ छेड़ियो रे मके भगत रे। साठी कैसे रेवड़ छेड़ियो रे मके रे। सायरो रे लेवे रे घोड़ाले ने मनाय रे। आहा जुग रे जागो रे कंवर देवा। भगत बेगा जाया। भगत मनावे बेगा ओ जी रे। हाँ, टणमण टणमण बाजे टोकरी रे, रेवड़िये में रे। टणमण टणमण बाजे टोकरी रेवड़ में रे। रेवड़िये ने टोर्यो रे बीकाणा जूनी भोम रे। हाँ, जुग रे जागो रे घोड़ाळा धणी। भगत मनावे बेगा ओ जी रे। पेलो बासो मारग गे मारे गयो, हाँ जी रे। पेलो बासो मारग मारे गयो रे मको रे। सायरो रे देवळी ने भूमि कोनी छोड़े रे। हाँ, जुग में जागो रे घोड़ाळा धणी रे। भगत मनावे बेगा ओ जी रे। ए दूजो बासो मारग गे मारे गयो रा पालीड़ो रा, ये दूजो बासो मारग मारे गयो रे मको रे। हाँ जी रे, देवळी ने भूमि कोनी छोड़े रे। हाँ, जुग में जागो रे घोड़ाळा धणी रे। भगत मनावे बेगा ओ जी रे। तीजे बासे रावतसर आ गयो रे पालीड़ो रे। तीजे बासे रावतसर आय गयो रे मको रे। सायरो रे ओयण में लेवे विश्राम रे। हाँ जी रे रे, जागो रे घोड़ाळा धणी रे। भगत मनावे बेगा ओ जी रे। हाँ, रावतसर की ओयण, ए रावतसर की ओयण रेवड़ ढाबियो जाटां के छोरे। रावतसर ओरण में रेवड़ ढाबियो रे मके रे। मके भगत लियो दियो रेवड़ियो बिठाय रे। हाँ जी रे रे, जागो रे घोड़ाळा धणी रे। जूनो जूनो रूखड़ो रे कांकड़ में। सायरो देवे देवे देवली बिठाय रे। आहा जुग रे जागो रे घोड़ाला देवा। ओ हो हो। आ कंवर जी की देवली ने मेल दी आमेर मकर रे। सायरो गई रे कीकरिया पूजीज रे। आहा जुग रे जागो रे घोड़ाला धणी। कीकरिया की धाम पूजीजगी रे मरुधर मायने। कीकरिया की धाम पूजीजगी रे। सायरो रे दोखीड़ा रा दुख कट जाय। आहा जुग रे जागो रे बासक राजा। हाँ, सूरज उगाली रे वड़ छेड़ दे मको भगत। सूरज उगाली रे वड़ छेड़ दे रे मको रे। सायरो सांझ पड़्या कीकरिए। आय रे। आहा जुग रे जागो घोड़ाला रे। भगत मनावे वेगा रे। आहा, पेलो महीनो रे बीत गयो मरुधर मायने। हाँ, सायरो रे दूजो महीनो बीत्यो। आहा जी रे रे जागो बासक राजा। भगत मनावे बेगा रे। ए तीसरो महीनो बीत्यो जा रयो रे कीकरिए में तीसरो। महीनो बीत्यो जा रयो रे। आहा जी रे दोखीड़ा रा दुख कट जाय रे। भक्तों और भगवान की जय हो। अब सजनों, कंवर जी महाराज हेलो दे दियो, मका जकी नगरी में मेरो भगत ना रहे, बीं में मैं ही रहूं कोनी। इयां कर बेटा, मेरी देवली उठा ले, जकी भूमि में तू डेरा देवे, बठे देवली मेल दे, बा बठे मेरी धाम पूजीजसी। बाबा। एकर जठे मेलसी, धरती मेल दी बठूं वापस उठूंला कोनी। सजनों, सुणेड़ी बात है, कवि लोगां कनूं मारवाड़ से रेवड़ ने छेड़ दियो। कंवर जी महाराज की जीं टेम देवली उठावे और रेवड़ ने रीमा झीमा बीर कर दियो। मारवाड़ से बीकाणा होता हुआ एक दो बासा मार्ग में लेवे, देवली ने धरती नहीं मेले। इन्हें रावतसर की रियासत है, महाराजा रावत का राज हा। ईं ओयण के मां सजनो इंद्र भगवान बरसेड़ो, धामण घास खड़्यो है। मके भगत मन में विचार करियो, ले भाई, कई दिन गुजारो अठे हो जीसी, आपणे विश्राम लेवां। तो रावतसर की जकी कांकड़ है, बंदराय के मां एक जूनो रूख हो, दरखत हो, आपां मारवाड़ी में कीकर के द्यां। अरे। बीं कीकर के नीचे, रूखड़े के नीचे आपका रैण बसेरा करया, रेवड़ ने बिठायो। इन्हें महाराज के दिया धूप को टाइम हो गयो, मन में विचार करियो, ले भाई, दिन दो-तीन हो गया चाल्यां ने, महाराज को दियो धूप नहीं होयो, जे हुए तो अब धणी ने मनावां। तो बीं दरखत के नीचे देवली रख के महाराज की अगरबत्ती करी है। सजनों, अब और आगे जाने का विचार कर राख्या, मन में विचार करियो, पंजाब की धरती चालां, हरियाली की धरती है, कीं 6-7 महीना गुजारो होसी। सूरज की उगाळी हुई, देवली उठावे है तो कंवर जी महाराज आकाशवाणी करी, रे मक्का, मैं तने बरजियो नी बेटा, एकर देवली मेल दी बा उठेली कोनी। हाथ जोड़ के माफी मांग ली, महाराज, तब के करणो चाहिए, थे आदेश तो देवो मने। बेटा, अठे मेरी धाम पूजीजसी, अर तने और कठी जाने की जरूरत नहीं है। तू अठे तेरो रेवड़ चरा, भगवान अठे बरसेगो, तेरा गुजारा होसी। अर जो ही कोई दीन दुखी तने दिखे, तेरा के जिक्र करे, बीने मेरे नाम की भभूति दे देई। बीं अठे धाम पूजीजसी, लोग अठे जातरी आण लाग जाएगा। नेम राखी बेटा, झूठ कोन बोलनो है। और अठे ज्यादा दिखावो कोन करनो, मेरा सिर्फ दीपक को चानणो मने चाहिए, जोत को चानणो चाहिए। बो नेम आज भी है सजनों, कीकरिया के मां, केवल के दिए को जोत को ही चानणो हुए, जीं टाइम जागरण हुए। अब मक्को भगत सूरज की उगाळी रेवड़ छेड़ दिया, ये बंदराय में रेवड़ चरा, सांझ पड़े बीं दरखत के नीचे आ जाइए। इण बिनूं रेवड़ और आएड़ा, तो जियां एरिया में भेळा हुए, ज्यूं आपसरी मां जाण पहचाण होगी है। अब बां पाळियां मां कोई जे दीन दुखी हुए, कि कोई हाथ पग दुखे, कोई रोग हुए, जे कोई कांटो बिच्छू लाग जे, मक्को भगत कह दे, अरे भाया, आ कंवर जी की भभूति है, थोड़ी सी ले ले। अरे मने महाराज को हुक्म है कि रोगी ठीक होसी, आपणे और ना पिता ही ले। तो पहले ने देवे 12 बड़ंग ठीक हो जाए, दूसरे ने देवे बो ही ठीक हुए। तो पाळियां पाळियां में आपसरी में जिक्र चाल गयो कि भाई रे, जे कीं कोई पीड़ा हुए, कोई दुख हुए, तो मारवाड़ूं एक पाळी आएड़ो है, भगवान को बड़ो अच्छो भगत है, आपणे ईं कनूं भभूति ले लियो, ईंके हाथूं बड़ो फायदो हुए। तो सजनों, बे पाळी है जका मक्का ऊं बड़ो लगाव राखण लाग गया। बीं टेम रेवड़ लेर आया, बीं टेम दो चार जात ही जकी आज भी धनासर में गोरछिया बैठिया है, गोरछिया जाट, नैण जाट, ये दो चार घरां का रेवड़ भेळा आया। और लगभग 1, 2, 3, 5 महीना, 6 महीना बीतजे। बी टेम में अगर कोई दूसरी भूमि हूँ, दूसरी रियासत हूँ आगे रेवड़ पशु, धन पशु चरावतो तो बीं कनूं लगान लिया करता। अडान बोले, अडान लेवता। कणी चुगलखोर फेर जार रावत सिंह ने चुगली कर दी, म्हां ठाकरां, एक मारवाड़ हूँ कोई पाळी आयोड़ो है, भगत बण रियो है, लोग बींकी बड़ी सेवा करे। बीने तो भाई है कि वो आपको रोटी पाणी आप कोनी बणावे, साग आळा और जका पाळी है नी बे बणार दिया कि भगत जी थे ना बणाया, म्हे बणा लिया। इत्ता बींगा थेऊ राखे। 6 महीना हो गया, पण कोई कर लगान जको आपणो नियम है वो पालन कोनी करियो। महाराजा रावत सिंह जी कह्यो, जाओ बीं कनूं कर ल्याओ दिखाण। अब एक राजा को भेजोड़ो मंत्री आर मक्के ने बतलायो, भाई थारो गांव, गांव सा मारवाड़ है, अठे धन पशु चराण आएड़ा। आपने 6 महीना हो गया बतावे, महाराज बिल्कुल हो गया। तो म्हारे राजा को नेम है, महीना हूँ महीने म्हारो कर लागे, 6 महीना को कर है जको तेरे भेळो हो रियो, ल्याओ लगान दे। अरे। मको भगत बड़ो शीतल व्यवहार को है, दे बोल्यो, ये है। काळ में दुख पड़ेड़ा तो अठे आया, म्हारे कन कोई लगान लगून देण ने कीं कोई नी है। हे महाराज, जे कोई दुख दुविधा है तो भभूति ले लियो, आ है, और म्हारे कन कीं कोनी। अरे ठाकरां लगान मंगायो, बोले ठाकरां ने कह दियो लगान कोनी। मेरे कन तो भभूति है, आज ले लियो, 2 दिन ठेर ले लिया। आ जागे मंत्री है जके बात बता दी कि ठाकरां वो कह लगान कोनी। तो कह भभूति है, बा ले लियो। और ठाकर साहब ने रीस आजे, बोले, जाओ, इसो ही कोई साचो भगत है जण बीं भगत की परीक्षा लेवां। बीने बुला ल्याओ दरबार में। दरबार में बुला के मके भगत कनूं अडान मांगे। सजनो, जेठ को महीनो है और हाथां के हथकड़ी लगा, पगां के बेड़ी लगा, धूप में गिरा, ऊपर एक कड़ावो दे दियो। कियां देवे कियां? मको भगत कंवर जी महाराज ने सिमरे, महाराजा राउत ने परचो दिखावे। रावसर की पूरी रियासत कंवर जी महाराज ने।